पीने दे पानी दी इन्नी बुरी हालत ऐ, ते इत्थै दिक्खो, पानी इ'यां बगा दा, ओवरफ्लो आह्ला पूरा टैंक। ते एमएलए मोहन लाल जी, थोह्ड़ा जेहा पीएचई आह्लें गी बी जगाओ। अखनूर दे कंढी इलाकें च पानी हैनी जे पुज्जा दा, ते थुआढ़े इत्थै जेह्ड़ा लग्गे दा ऐ, एह्दी हालत दिक्खो, ते कन्नै गै पीएचई स्टेशन दी बी। इत्थै बंदा इ'यां डरी जा अंदर जाइयै, पाइपां दिक्खी दिक्खियै गै। 32-33 सालें दियां ओह् पाइपां गै निं साफ कीतियां कुसै ने। इन्नी बुरी हालत होई दी ऐ, पानी जगह जगह दा लीक ऐ, टैंकी ते ओवरफ्लो होआ दी गै होआ दी ऐ। ते लोक तरसा दे न पानी गी, पानी कुतै लब्भा दा निं ऐ। कंढी इलाके च 4-4 किलोमीटर दूर जाने पवा दा लोकें गी पानी आस्तै, क्योंकि पीएचई दी पाइपां जेह्ड़ियां अद्धियां पुज्जी दियां, अद्धियां रुढ़ी गेदियां, जेह्ड़ा पिच्छे हाड़ आया हा, जोड़न कोई निं गेदा। ते पानी आखदे न कि आने आह्ला कल ऐ, जीवन जल ऐ। ते जेजेएम स्कीम बी ऐ, ओह्दे च घोटाला बी ऐ। ते पानी गी बचाई लैओ, ते थोह्ड़ा जेहा पीएचई आह्लें, अपने अखनूर आह्लें गी जगाओ कि ध्यान देन, थोह्ड़ा इद्धर दिक्खी लैन। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। एह् पैह्ला वीडियो जेह्ड़ा तुसें दिक्खेआ, अश्विनी कुमार होरें भेजे दा हा कि पीएचई दी इन्नी बुरी हालत होई गेदी ऐ अखनूर च, अग्गें पिच्छें ग्राएं च, कि पीने दे पानी दी मती सारी किल्लत लोकें गी उत्थै आ दी ऐ। और खास करियै ओह् इलाके, जेह्ड़े इलाके च पानी गै निं पुज्जे दा, अगर इत्थै पानी तुस बचागे ओ ते कल उद्धर बी भेजगे ओ, ते जे इत्थै गै पानी इ'यां रुढ़ी जा ते फिर उत्थै केह् भेजना? ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं। दूआ नंबर तुसें गी वीडियो दस्सने अस, एह् जेह्ड़े सुंदरबनी दे एमएलए न रणधीर सिंह होर, एह् नमीं विधान सभा इस बारी बनी ही। इत्थै जनाब इलैक्शन कोला पैह्लें मुद्दा हा थुआढ़ा कि देवक हत्थल आह्ला रोड जेह्ड़ा ऐ ओह् प्रायोरिटी पर बनना ऐ। ते इस टाइम पर इस रोड दी केह् हालत ऐ, कुतै जाइयै चक्कर लाइयै दिक्खी लैओ। लोक तरसा दे न कि विधायक साहब ने इलैक्शन दे टाइम पर आखेआ कि एह् रोड बन जाएगा, पर इसलै रोड दे उप्पर चलना गै मुश्कल होई गेदा। वीडियो च रोड दी कंडीशन तुस दिक्खो, बहुत बुरी हालत ऐ। ते उत्थूं दे जेह्ड़े बसनीक न, उं'दे च सूबेदार मेजर सिकंदर सिंह न ते सूबेदार सुरिंदर सिंह, मदन लाल शर्मा, बिशन दास, अनिल शर्मा, एह् सारे बेचारे जेह्ड़े ने मुद्दा भेजे दा ऐ कि एमएलए साहब इक बारी चक्कर लाओ ते इस रोड दा बी कोई हल करो। देवक हत्थल जेह्ड़ा ऐ, इक बड़ा, मते सारे ग्रां जेह्ड़े न, कोई 30-40 ग्राएं गी एह् रोड जेह्ड़ा फायदा दिंदा ऐ। रोड दी कंडीशन इसलै बहुत बुरी होई दी ऐ। ते तुस नमें-नमें जित्ते दे ओ, पैह्ली बारी जित्ते ओ, ते तुं'दे पर लोकें गी बड़ियां उम्मीदां हियां कि एह् साढ़े इलाके दा कम्म करङन। ते अजें बी 15 म्हीने गै होए न, अगर तुस इसलै बी स्पीड फड़ो, एह् जेह्ड़े रोड न, इ'यै नेह् कोई चार पंज गै सुंदरबनी च मसले होने न, एह् मजे कन्नै हल होई जंदे न। ते एह् लोक तुसेंगी बलगा दे न कि इक बारी चक्कर लाओ ते इस रोड आह्ला बी कायाकल्प करी ओड़ो। हून अग्गें चलने आं, इक त्रीया वीडियो साढ़े कोल ऐ, ओह् ऐ परोआ जगीर, चनैनी घोरड़ी विधान सभा, डिस्ट्रिक्ट पेआ उधमपुर, एमएलए न बलवंत सिंह मनकोटिया होर, बीजेपी दे। इत्थूं दा एक्स पंच न परोआ जगीर दे सिंदूर सिंह होर, उ'नें वार्ड नंबर 4 दे न, उ'नें इक वीडियो भेजे दा ऐ। एह् ऐ बरमीन टू सरसू रोड दी हालत, इन्नी बुरी हालत ऐ कि पुच्छो मत। एह् जेह्ड़ा ऐ, इत्थै बकायदा बोर्ड लग्गे दे न, ओह्दा किन्नी कास्ट ऐ, सब किश मैंशन ऐ, लेकिन रोड पूरा डैमेज होई चुके दा, बैठी चुके दा ऐ। ओह्दे बाद च कुसै ने इद्धर ध्यान नेईं दित्ता। त्रै पंचायतां न, परोआ जगीर, हरध्यान ते सरसू। त्र'ऊं पंचायतें दे लोक किट्ठे होए दे न ते ओह् अपनी अपनी दास्तान सना दे न कि किन्नी प्रॉब्लम लोकें गी इस रोड दी बजह कन्नै आवा दी ऐ। ते थोह्ड़ा जेहा इस बक्खी सरकार गी जगाओ। पता कि एह् रोड डैमेज होए दा ऐ, क्योंकि रस्ता दूई साइड दा बी बंद होई गेदा ऐ ते इद्धरे बी बुरी हालत ऐ। टाइम लग्गना जरूर ऐ, लेकिन इं'दे लोकें दी सुनियै ते एह् बी केह्ड़ा कम्म प्रायोरिटी पर तुस कराई लैओ। तुसें मते सारे कम्म जेह्ड़े इलाके च शुरू करवाए दे न, लेकिन एह् बी इक रोड ऐ परोआ जगीर आह्ली बक्खी, मती सारी आबादी प्हाड़ी इलाके दी इद्धर बी पौंदी ऐ। नमस्कार, जय श्री राम। अज्ज अस आए दे बरमीन ते एह् साढ़ा रोड ऐ जेह्ड़ा बरमीन टू सरसू। एह् बोर्ड बी लग्गे दा ते बोर्ड दे माध्यम कन्नै अस तुसेंगी दस्सा ने एह्दी जेह्ड़ी रोड दी लागत ते जिन्ना एह् बने दा, जिस ठेकेदार ने इद्धर दा टैंडर लेदा। अज्ज इद्धर दे सारे ग्रां दे लोक कट्ठे होए दे इस रोड दी अगर में तुसेंगी हालात दस्सङ ते तुसेंगी सब लब्भा दा रोड दी जे हालात ऐ। अज्ज इत्थै दे सारे ग्रांऽ, पंचायत परुआ जगीर, सरसू ते अरतेहान ते सारे लोक इत्थै कट्ठे होए दे, अपनी अपनी, में इं'दे कोला राय लैङ कि केह् राय केह् लैनी ऐ। तुसेंगी सारा किश सामनै लब्भा दा, एह् रोड दी हालत ऐ। एह् दिक्खो, एह् तुसेंगी में दस्सा ना कैमरा जूम करियै, एह् रोड दी हालत ऐ। एह् रोड गेआ अपना बरमीन टू सरसू, जोनू ते जगानू मोड़ उधमपुर लेई। एह् मेरा नांऽ संदूर सिंह, ग्रांऽ परोआ जगीर। जनाब, गल्ल एह् ऐ कि एह् रोड साढ़ा 2010 च बनेआ हा। जी। एह्दे बाद च एह्दी इन्नी खराब हालत ऐ कि अस तुसेंगी केह् सनाचै। 22 तक एह्दी अवधि ऐ एह्दे च लिखी दी कि 22 तक एह् बनेआ हा ते 27 तक एह्दी लास्ट पीरियड ऐ। रोड दी इन्नी खस्ता हालत ऐ, तुस रोड गी दिक्खी सकदे। और औने जाने आह्ली जिन्नी ट्रैफिक, घोलडी, बरमीन, सत्यालता, लाड़, बिंडला, कसूरी, मलिया नाला, घौड़ा नाला, कोठी, पूरी गड्डी जेह्ड़ी इस रस्ते जंदी। रोड बंद होआ हा ते एह् रोड चालू हा, लेकिन इत्थै तक कुसै बी एमएलए साहब जां उ'नें, उं'दे अग्गें बी बड़ी रिक्वेस्ट कीती कि इस रोड गी दिक्खेआ जा। एह् दिक्खी लैता रोड तुसें, दरेलीं गेदियां, इन्ने इन्ने खड्डे न, बच्चे स्कूले जंदे जां औंदे, बट्टी बट्टी मित्ती घरै आह्नदे न। कोई खड्डा निं पूरेआ कुसै, कोई किश निं कीता। जनानियां छे छे जंदरे ला दे अंदर संदूखें, बट्टी बट्टी मित्ती अंदरें बक्सें जुड़ी रोड साइड जेह्के घर न। कोई कम से कम एह्दी मित्ती गै सोती देई ओड़ो ते तां बी। दिक्खो, इत्थै कोई रातीं बंदा जा दा, कोई तां कुछ ना कुछ अगर हादसा होई जा, उस बंदे दा कौन जिम्मेवार होगा? जिम्मेवारी कौन लैगा? असीं चाह्न्ने इसी जल्दी शा जल्दी रस्ते गी जां ठीक कीता जा, जां फिर भलेआं बंद करी ओड़ो। फिर जिस स्हाब कन्नै न्हाड़ा हालत ऐ, एह् चलने दा लायक निं ऐ। क्योंकि कोई हादसा होई जा ना जिसलै, फ्ही इ'नें आपै सारा डिपार्टमेंट सारे आई जाने फ्ही। मतलब सारे इन्ने ते इंतजार करा दे न कि जिसलै कोई हादसा होग ते फ्ही सारे डिपार्टमेंट आई जंदे। हादसा ओह्दा निक्का मुट्टा निं होना। अस सरकार अग्गें इ'यै रिक्वेस्ट करने कि जल्दी कोला जल्दी एह्दे उप्पर गौर कीता जा, इसी रोडै गी दिक्खेआ जा। पीएमजीएसवाई आह्ला बी मौके पर आनियै दिक्खना चाहिदा। पिछले दिन बी अस पीएमजीएसवाई डिपार्टमेंट कश गेदे, लेकिन उ'नें साढ़े कन्नै वादा कीता कि ज्यादा निं होग ते अस 10 जां 15 दिन दे अंदर अंदर इस रोड उप्पर आनियै मौका दिखगे, मौका दिक्खने दे बाद इस रोड उप्पर कम्म करगे। लेकिन अज्ज मेरे स्हाब कन्नै 15 टू 20 दिन होई गे न, हाली धोड़ी इत्थें कोई पीएमजीएसवाई डिपार्टमेंट दा कोई बंदा ना कोई रोड दिक्खने उप्पर आया, ना कुसै ने एह्दे उप्पर कोई गल्लबात अपनी रक्खी ऐ। ये देखिए, इस जगह का ये हाल है। अगर इस जगह पर ही थोड़ी अंदर वाली साइड से कटिंग वगैरह हो जाए तो ये भी रास्ता खुला हो जाता है। हमारा पीएमजीएसवाई से यही निवेदन है कि इस रोड को ज़्यादा से ज़्यादा, जल्दी से जल्दी इसको ठीक किया जाए। ये मैं बाहर वाली साइड भी अपना कैमरा जूम करके आपको दिखा रहा हूँ। बाहर की कंडीशन भी देखिए। लकीर मारी सिर्फ। हाँ, ठीक है? एह् जगह जेह्ड़ी ऐ, इस लोकें मकानें दी पेमेंट होई दी। जी, जी, जी। ते लोक पिच्छें होई दे। जी, जी। कटाई दा पैसा में जि'यां उत्थै आखेआ। ये रोड की हालत देखी जाए तो जहाँ पर लोगों की जो पेमेंट भी हो चुकी है, तो हम चाहते हैं इस रोड की कटिंग हो जल्दी से जल्दी और इस रोड को बढ़िया तरीके से देखे जाए। इस रोड पे इतना ज़्यादा ट्रैफिक है और रोड की हालत देखनी हो तो ये देखिए आप, रोड की हालत, बहुत ही बुरा हाल है रास्ते का। ओह्दे बाद च हून अग्गें इक वीडियो तुसें होर दस्सने आं, एह् ऐ नगरोटे दा। नगरोटे च रोड दा कम्म जेह्ड़ा लग्गे दा उत्थै, कंस्ट्रक्शन कंपनियां न, एप्को कंपनी ऐ, उत्थै जेह्ड़े कम्म करने आह्ले सिक्योरिटी गार्ड न, उ'नें बेचारें गी कोई 60 दिनें दे बाद च कुतै तनखाह् थ्होंदी ऐ। ते जे कोई ज्यादा उत्थै बोलदा ते उसी तंग करदे न ते डरांदे धमकांदे न ते नौकरी चा कड्ढने दा उसी सिस्टम बी दस्सी ओड़दे न। बेढंगे उ'नेंगी लोकें कोला कम्म लैता जा दा ऐ। मते सारे लोक जेह्ड़े लोकल न, कुछ बाह्रा दे न, खास करियै सिक्योरिटी जेह्ड़ा दिखदे न, ओह् लोक न, एह् परेशान बड़े ज्यादा न। ते उ'नें जेह्ड़ी नगरोटा दी विधायक न देवयानी राणा, उं'दे अग्गें अपील कीती ऐ कि ओह् इक बारी इस कंपनी दे जेह्ड़े अधिकारी न, उं'दे कन्नै गल्ल करन, ताकि जेह्ड़ा लोकल स्टाफ उत्थै लग्गे दे न सिक्योरिटी आह्ले, उं'दी सुरक्षा बी होए ते उ'नेंगी चार पैहे टैमा दे बी थ्होई जान। गरीब लोक न। ते तुस पूरी दास्तान सुनो इं'दी कोला, एह् बेचारे उत्थूं दे जेह्ड़े कम्म करने आह्ले न, ओह् अपनी क्हानी सना दे न। हम एप्को कंपनी में काम कर रहे हैं। एप्को कंपनी में एक आईएसओ सिक्योरिटी है, जिसमें हम काम कर रहे हैं। काम करते हुए हमें एक साल हो गया। एक साल में हमें काम करते ना हमें पीएफ मिला आज तक, ना उसका नंबर मिला आज तक। सैलरी हमें 60 दिन के बाद मिलती है। एक महीने की सैलरी हमारी दबाई जाती है। जब हम सैलरी की बात करते हैं तो हमारा मैसेज ऊपर जाता है कि ये लोकल लोग गुंडागर्दी कर रहे हैं। हमारे घर में बीवी बच्चे हैं, बीवी बीमार है, पैसा नहीं हमारे पास। जब हम पैसे की बात करते हैं, बोलते हैं, "इन लोकल बंदे को निकाल दीजिए।" हम परेशान हैं, कहाँ जाएं? कोई हमारी सुनने वाला नहीं है। अंदर जाते हैं, एडमिन के पास जाते हैं, वो भी टालमटोल कर देते हैं। आईएसओ से बात करते हैं, वो भी टालमटोल कर देते हैं। हमें आज तक ये पता नहीं हमारा सिक्योरिटी का मालिक कौन है। सिर्फ हमें सुपरवाइजर जी पता है, बस एक सीईओ है, वो सीईओ जी हमारी बात सुनते नहीं हैं। हम परेशान हैं, हमारा हल कौन निकालेगा? बोलो, बस। बोलो भाई, और कुछ आप तो बोलो, बोलो। ये नींद के बारे में भी बताओ कि हम सोते हैं तो जगाते नहीं हैं। ये 2 मिनट आँख बंद रात को हमारी ड्यूटी होती है, हमारी रात को ड्यूटी होती है। आप देखिए, कोई फैसिलिटी नहीं मिलती हमें। कंपनी वाले आते हैं, हमारा फ़ोटो खींचते हैं, अगर हमारी ड्यूटी दूसरी जगह पे होगी और दूसरी जगह फ़ोटो खींच के भेज देते हैं, हमारी दिहाड़ी काट देते हैं, दिहाड़ी काट देते हैं। अगर हम बोलें ज़्यादा तो बोलो, "चलो लोकल बाहर, तुम लोग J&K लोगों वाला गुंडागर्दी डाल कर रखी है, बहनचोद, तुमको निकाल दिया जाएगा।" ये वो थ्रेटनिंग करते हैं, ब्लैकमेलिंग करते हैं, हरासमेंट करते हैं। हम किसको बताएं? हमारी कोई सुनने वाला नहीं है। हमने सबको बताया, हमारी कोई नहीं सुन रहा। अगर मैं ज़्यादा बोल रहा हूँ, मेरे को टारगेट करेंगे, दूसरे तीसरे दिन मेरे को निकाल दिया जाएगा। हम तो बहुत परेशान हैं, हमारा मसला हल कीजिए। हम मीडिया से अपील करते हैं कि हमारा मसले का हल कीजिए। जय श्री राम, हर हर महादेव। वैसा भी एक प्रोजेक्ट जो है कटरा टू दोमेल प्रोजेक्ट एप्को कंपनी ने लिया है, जो इसमें आईएसओ सिक्योरिटी है। ये हमें ना टाइम से पेमेंट देते हैं ना कुछ, और ऊपर से थ्रेट देते हैं कि हम पेमेंट मांगें तो हमें बोलते हैं इनको निकाल दो, और पेमेंट हमें टाइम से देते नहीं है। 2-2 महीने के बाद पेमेंट मिलती है हमें। और आज 2 साल हो गए हमारा इधर सिक्योरिटी का काम करते हुए, अभी तक हमें कोई पीएफ नंबर ना मिला, ना कुछ। और हमें आज तक कुछ ये नहीं पता चला हमारा ओनर कौन है इस कंपनी का, आईएसओ का। वो बस एक ही सुपरवाइजर है जो मुखर साहब है। और 2 साल हो गया, हमें ना ओनर का पता चला, ना फील्ड अफसर का पता चला, बस एक ही सुपरवाइजर पता है, वो है मुखर साहब। और वो बोलते हैं हमें, ऊपर से हेड ऑफिस वाले पेमेंट नहीं डाल रहे हैं, तो मैं कहाँ से वो करूँ? जब भी हम बात करते हैं तो एप्को कंपनी जो है इधर मेन, जिसका ये प्रोजेक्ट चल रहा है कटरा टू दोमेल, तो वो उन्होंने तो अपनी जो है कंपनी के वो ओनर है, ड्राइवर, जो भी साइट सुपरवाइजर, इंजीनियर, उनको 17 तारीख की सैलरी मिल गई है। जो हमारे सिक्योरिटी गार्ड हैं आईएसओ के, उनको अभी तक सैलरी नहीं मिली है। 2 महीने हो गए सर, 60 दिन, अभी तक कोई सैलरी नहीं मिली है। पालना पड़ता है। इसके लिए जितना गार्ड है सब फैमिली में है, वो एक बैचलर है, लेकिन इसका घर में माँ बाप है। सब 30 दिन के बाद आज 60 दिन हो गया, कोई पेमेंट नहीं मिला है। 60 भी 70 हो गया। हाँ, तो इसलिए वो लोग बोल रहे हैं कि हम लोग को कुछ करना पड़ेगा। तो हमारा जो बात है, मैं कर दिया। ये पेमेंट कंपनी कम से कम एक फिक्स डेट दी कि इतना तारीख से इतना तारीख के अंदर, से का 20 से 22 ना, 25 से 26 ना, कम से कम होगा 12 से 14, 14 से 15, इस ना कोई डेट होगा। जो एक डेट में घर में किराना का दुकान में, वही दुकान में, वो दुकान में पैसा देना पड़ता, कोई फिक्स डेट नहीं है। कब पैसा जाएगा, कब पैसा वहाँ पे पहुँचेगा। हम लोग सैलरी ज़्यादा मिलता नहीं है, पूरा सैलरी मिलता है, उससे हम लोग ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, तुसें लेई चलने आं अस गवर्नमेंट प्राइमरी स्कूल सैली, जोन डंसाल ते नगरोटा विधान सभा। ते मैडम देवयानी जी, एह् बी तुं'दे इलाके च गै पौंदा। इस स्कूल दी हालत एह् ऐ कि पंजमीं तक्कर स्कूल ऐ, स्कूल दे अंदर टाट न, ठंड बड़ी ज्यादा ते बच्चें कोला बैठना बड़ा मुश्कल होआ दा। ग्राउंड च छड़ा कचरा ऐ, मते सारे बच्चे इत्थै बमार होई गे न। ते लोक चांह्दे न कि इस स्कूल गी थोह्ड़ा अपग्रेड कीता जा, ग्राउंड पक्की कीती जा, कमरे अंदर डेस्क होन, खिड़कियां लग्गी दियां होन। खस्ता हालत च प्राइमरी स्कूल ऐ, बाथरूमें च पानी नहा, बड़ी मुश्कलें बाथरूम लॉक होए दे हे। जीए जेह्ड़े अनिल शर्मा होर न नगरोटे दा, जि'नें जेह्ड़े पंचायत कांफ्रेंस दे चेयरमैन हे, उ'नें दौरा करियै ते उत्थूं दा खुलवाया हा ते पानी शुरू कराया हा कोई एह् 7-8 म्हीने पैह्ले। पैह्ले बिल्कुल बंद पेदे हे ते हून परतियै उ'ऐ हाल होई गेदे, उत्थै पानी दी बी कमी ऐ। ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। हनीफ मोहम्मद होरें सानूं वीडियो भेजे दा ऐ कि मती सारी प्रॉब्लम इत्थै आवा दी ऐ। टीचर दो न पूरे स्कूल च, बच्चे ज्यादा न ते पढ़ने आस्तै बी दिक्कत ऐ। मिट्टी ऐ, डस्ट बड़ी ज्यादा ऐ, ग्राउंड पूरी कच्ची, कचरा पेदा उत्थै, बुरी हालत ऐ। ते बच्चें दा थोह्ड़ा जेहा ध्यान रक्खेआ जा ते इस बक्खी जेह्ड़े एजुकेशन डिपार्टमेंट दे उत्थै अधिकारी न, जां जैडईओ न, जां सीईओ न, उं'दे कन्नै गल्ल करियै ते एह्दे पर संज्ञान लैता जा। थोह्ड़ा जेहा एह् सैली जेह्ड़ा गवर्नमेंट प्राइमरी स्कूल ऐ, एह्दी बी दशा जेह्ड़ी थोह्ड़ी सुधरी जा। ओह्दे बाद च एकल फाउंडेशन जेह्ड़ी ऐ, स्वामी विवेकानंद ट्रस्ट कन्नै चलदे न जेह्ड़े, मते सारे ग्राएं पिंडें च, बार्डर इलाकें च मैडिकल कैंप लांदे न, एजुकेशनल किट्टां दिंदे न, स्पोर्ट्स किट्टां बंडदे न, ताकि ग्राएं पिंडें दे बच्चें गी बी जेह्ड़े न उ'नेंगी बी खेलने दा समान लब्भै। और बजुर्ग न जेह्ड़े, मैडिकल कैंप लाइयै उं'दी जांच बगैरा बी उत्थै कीती जंदी ऐ। अखनूर हॉस्पिटल दे सैह्योग कन्नै एकल जेह्ड़ा अभियान हा, ओह्दे तैह्त पंडित सुरेश शर्मा होर जेह्ड़े उत्थै न, उं'दे कन्नै सरपंच सोमनाथ होर, मैडम विशाली, पूनम, अविनाश होर न, इ'नें सारें इक रलियै ते जेह्ड़ा अखनूर अस्पताल दे सैह्योग कन्नै बंदराल खुर्द पंचायत अखनूर च गै पौंदी ऐ, उत्थै इक मैडिकल कैंप लाया हा ते मते सारे लोकें दा उत्थै इलाज बी कराया ते लोक बड़े खुश होए कि इ'यै लेह् जेह्ड़े अभियान, इ'यै लेह् जेह्ड़े प्रयास न लोकें दे, एह् चलदे रौह्ने चाहिदे न, ताकि ग्राएं पिंडें च लोकें गी इ'यै लेह् कैंप होन ते ज्यादा दूर उ'नेंगी नेईं जाने पौंदा अस्पतालें च, उत्थै बी उं'दा इलाज होई जंदा। सरकार द्वारा चलाई जा रही है, उसका लाभ उसको मिले, क्योंकि हम सब लोग जानते हैं कि बहुत बार ऐसा होता है कि उन लोगों को उन योजनाओं का लाभ नहीं मिल पाता है। उसका मात्र और मात्र कारण यह रहता है कि वो अपने उन योजनाओं को लेकर जागरूक नहीं है। एकल अभियान गांव-गांव में जाकर जागरूकता फैलाने का भी काम करता है। और उसके बाद हमारी जो पांचवी शिक्षा है, वो है संस्कार शिक्षा। संस्कार शिक्षा, हम जो हमारे गांव-गांव में एकल विद्यालय चलते हैं, उसमें बच्चों को हनुमान चालीसा, गायत्री मंत्र, वंदना क्रम और बच्चों में संस्कार। पंच सोमनाथ, पंचायत बंदराल खुर्द। एह् जेह्ड़े एकल दी तरफा दा एह् इत्थै कैंप लाया गेआ, एह्दा काफी फायदा लोकें गी। सारे लोक ग्रां दे आए, दवाइयां लेइयां न, सारा चैकअप होआ, अखनूर दा डाक्टर आए दे हे, सारा अच्छा प्रोग्राम रेहा ऐ, लोकें गी काफी फायदा एह्दा। मेरा नाम नेहा देवी है और मैं बरदाल खुर्द की रहने वाली हूँ। यहाँ आज एकल अभियान के द्वारा मेडिकल कैंप लगा है। यहाँ फ्री चेकअप हुआ और दवाइयाँ दी है, अपने स्वास्थ्य को ठीक रखने के लिए समझाया गया और मैं एकल अभियान का धन्यवाद करती हूँ। ओह्दे बाद च नमां साल ऐ आने आह्ला, कल्ला दी गै ध्याड़ी रेही। कल राती पक्का डंगा जम्मू दे बिच सर्वशक्ति चंडी माता मंदर दी बक्खी दा इक जागरण ते यज्ञ रक्खेआ गेदा कि नमें साल पर अगला साल खुशियां लेइयै आवै, जेह्ड़ा साल इस बड़ी त्रासदी आह्ला गेआ, ओह्दे कोला छुटकारा थ्होऐ, नमें साल च लोकें दे अच्छे कम्म होन, देश च सेवा दा कम्म होए, भक्ति बी लीन च लोक डुब्बे दे होन, कोई ओकड़ियां गलत बुराइयें कोला लोक दूर रौह्न ते नमें साल पर माता दा आशीर्वाद आह्लियां लैओ। ते कल 8 बजे शुरू होना ते राती 12 बजे धोड़ी जिसलै नमां साल दा आगमन होना, उसलै धोड़ी एह् जागरण चंडी मां दा उत्थै चलना ऐ। माता की चौकी ऐ, चंडी माता मंदर ऐ पक्का डंगा च, ते उत्थूं दे जेह्ड़े सेवादार न, उं'दी बक्खी दा इक रिक्वेस्ट कीती दी ऐ कि मती सारे लोक जेह्ड़े न इत्थै पुज्जन ते मां दा आशीर्वाद लैन। नमां साल जेह्ड़ा ऐ चंडी माता दे मंदर दे प्रांगण च गै मनाया जा, ताकि होर बी लोक जेह्ड़े न उं'दे आस्तै, जिन्नी बी दुनिया ऐ उं'दे आस्तै कामना कीती जा शांति दी, अपने देश आस्तै, अपने जम्मू कश्मीर आस्तै। ते साथियो, एह् साढ़े कोल आए दे हे अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करने।